हेलो। अरे अरे ना यार, अम्बेडकर जयंती तो मनबे करी। तो हम यार कैसन बात करत हो, लॉकडाउन हो गइल बा त का करी जा। उ त भाई अब एगो दिक्कत बटलई बा, मगर हमन का अम्बेडकर जयंती 14 तारीख के मनी। ये करी खातिर साझी के एगो मीटिंग रखल जाई के न मन साझी के अगर खातिर पूरा कमेटी में बैठावलो तो हल्लो मीटिंग रखलो, हम आवत ही साझी का। हाँ ठीक बा। तब वो बर्तन धोआ गई। हाँ धोआ था का जी, बाबा साहब की जयंती ना मनी। के कहत कि बाबा साहब की जयंती ना मनी? अरे सब लोग कहत हवा कि लॉकडाउन बा, बाबा साहब की जयंती ना मनी। लो ये लॉकडाउन बता का हमन का अम्बेडकर जयंती ना मनावल जाई। ई के तोरी मन में भरम डाल देलस। हमन का अम्बेडकर जयंती मनावल जाई 14 तारीख मनावल जी पागल। ओए टेंशन रहल कि ना मनी, सब लोग कहत हन कि ना मनी। टेंशन मत लो, बाबा साहब की जयंती 14 तारीख के मनी। तू बस पूरा अपन तैयारी कर लो। हम जाती बाजारी क्यों रहो, साझी खाए ठीक बा। दुकान खुलल है तो मोमबत्ती और मिठाई ले ले आइहा। अच्छा क्या करो तो? अरे बड़ा मेहनत होत बा, का बात बा? अरे इतना खुशी का राज बाज का है? खुश ना रह, बाबा साहब की जयंती है तो खुश ना रह। बाबा साहब की जयंती की सब तैयारी होती है, बढ़िया आदम लगल रहो। बस बाजारी सो के आवत थी। ठीक बा, मोमबत्ती और मिठाई उठाई दुकान खुलल है तो ले ले आइहा। अच्छा मिठाई और मोमबत्ती, चलो ठीक बा, दुकान खुल रही तो हम ले लेब ठीक बा। घर सजाए के बाद जल्दी आइहा ठीक बा। ठीक बा। कुल सामान ले आवे के बा, लगे 1 रुपया बा ना, समझ नहीं क्या कुल सामान कैसे आई। लॉकडाउन से पूरा स्थिति खराब हो चुकल बा, 1 रुपया बा ना, तब त्योहार पे कहाँ से पैसा आई कुछ समझ नहीं क्या था कि इनके पास पैसा वैसा नहीं खे। ये ले पैसा। ई कहाँ से? रखले रहने बाबा साहब जयंती के चंदा दे खातिर रखले रहने, जाई सामान लेके आई। चलो ठीक है तू अपन कर, हम जाती सामान लेके आओ ठीक बा। ठीक। लो आई कुल सामान है, सजावा जाए वाला कुल सजावा आई। तो आरती उतारूं रे अम्बेडकर साहब की, मैं तो आरती उतारूं रे अम्बेडकर साहब की। मैं तो आरती उतारूं रे अम्बेडकर साहब की, मैं तो आरती उतारूं रे अम्बेडकर साहब की। जय जय अम्बेडकर बाबा, जय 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 अम्बेडकर बाबा, जय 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 अम्बेडकर बाबा, जय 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 अम्बेडकर बाबा, जय जय। तब तो आरती उरती हो गई।
अब कुछ नाचो गाना हो जा। अरे बाबा साहब को जयंती है, शर्म के संग चला शुरू हो जा। ए जी का बोलो, कहाँ रुक लो? का जी गाना समझ में ना आवत हऊ गाना लगाई ना। कौन गाना? हई का कर जाला बाबा रतनवा। अच्छा अच्छा, बहुत जन रतना होला। हाँ। भी कहो के लगाओ। जय भीम नमो बुद्धाय। वीडियो आप लोग के कैसा लागल? अगर अच्छा लागल होखे तो लाइक जरूर करब। और ये वीडियो 14 अप्रैल का स्पेशल वीडियो रहा कि लॉकडाउन के बीच में बाबा साहब की जयंती कैसे मनाल जाता, ये बतावे के कोशिश कर गए कि हमन का लॉकडाउन के रहते हुए अपने घर पर बहुत धूमधाम से बाबा साहब की जयंती मना सकत ही जा। तो ये वीडियो के मेन मकसद रहा, अगर अच्छा लगल हो तो आप लोग एक लाइक जरूर करब। और जय भीम नमो बुद्धाय।